खबर है अवां सां शेयर करियूं पिया। पीपी पारां सूबे ऐं क़ौमी असेंबली जे रहियल तकनि ते उम्मीदवारनि खे टिकेटूं जारी करे छॾियूं। एनए 192 कशमोर ते शबीर बिजाराणी ऐं एनए 260 ते नोमान इस्लामुद्दीन शेख नामज़द। कराची जे तक एनए 232 ते ज़रताश मलिक ऐं एनए 233 ते निदा आसिम नामज़द। पीएस अरिड़हं उबावलो ते शेरियार शहर, पीएस 31 ते सिर बच्चल शाह खे टिकेट जारी कई वई। एक भेरो बिघर नाज़रीन या ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदालूं। पीपी पारां सूबाई ऐं क़ौमी असेंबली जे रहियल तकनि ते उम्मीदवारनि खे टिकेटूं जारी कयूं वियूं आहिनि। एनए 192 कशमोर ते शबीर बेजाराणी ऐं एनए 260 ते नोमान इस्लाम शेख नामज़द कया विया आहिनि। कराची जे तक एनए 232 ते ज़रताश मलिक ऐं एनए 233 ते निदा आसिम नामज़द कया विया आहिनि। पीएस अरिड़हं उबाड़ो ते शहरियार शहर, पीएस 31 ते सैयद बच्चल शाह खे टिकेट जारी कई वई आहे। हैदराबाद जी ॻाल्हि कंदासीं। हैदराबाद जे तक पीएस 64 ते आजिज़ धामरा, पीएस 65 ते फरीद कुरैशी खे टिकेट जारी की वई आहे। पीएस 70 बदीन ते अरबाब अमीर अमानुल्ला ऐं पीएस 88 ते मुज़म्मिल शाह इलेक्शन लाइ उम्मीदवार नामज़द कया विया आहिनि। पीएस 90 कोरंगी ते शबनम नासिर, पीएस 96 कोरंगी ते ताबिश अल्ताफ जोड़े जो नामज़द कयो वियो आहे। खबर अवां सां शेयर कंदासीं। पीपी पारां सूबाई ऐं क़ौमी असेंबली जे रहियल तकनि ते उम्मीदवारनि खे टिकेटूं जारी कयूं वयूं आहिनि। एनए 192 कशमोर ते शबीर बिचाराणी, एनए 260 ते नोमान इस्लामुद्दीन शेख नामज़द कया विया आहिनि। कराची जे तक एनए 232 ते ज़रताश मलिक ऐं एनए 233 ते निदा आसिम नामज़द थिया आहिनि। पीएस अरिड़हं उबावलो ते शेरियार शहर, पीएस 31 ते सिर बच्चल शाह खे टिकेट जारी कई वई आहे। हैदराबाद जे तक पीएस 64 ते आजिज़ धामरा, पीएस 65 ते फरीद कुरैशी खे टिकेट जारी कई वई आहे। खबर अवां सां शेयर कंदासीं। पीपी पारां सूबाई ऐं क़ौमी असेंबली जे रहियल तकनि ते उम्मीदवारनि खे टिकेटूं जारी कयूं वयूं आहिनि। एक भेरो बिहर या ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन अवां सां शेयर कंदालूं। पीपी पारां सूबाई ऐं क़ौमी असेंबली जे रहियल तकनि ते उम्मीदवारनि खे टिकेटूं जारी कयूं वियूं आहिनि। एनए 192 कशमोर ते शबीर बेजाराणी ऐं एनए 260 ते नोमान इस्लाम शेख नामज़द आहिनि, जॾहिं त कराची जे तक एनए 232 ते ज़रताश मलिक ऐं एनए 233 ते निदा आसिम नामज़द आहे। पीएस अरिड़हं उबाड़ो ते शहरियार शर, पीएस 31 ते सैयद बच्चल शाह खे टिकेट जारी कई वई आहे। हैदराबाद जे तक पीएस 64 ते आजिज़ धामरा, पीएस 65 ते फरीद कुरैशी खे टिकेट जारी कई वई आहे। आगाह कंदासीं नाज़रीन अवां खे। पीएस 70 बदीन ते अरबाब अमीर अमानुल्ला ऐं पीएस 88 ते मुज़म्मिल शाह इलेक्शन लाइ उम्मीदवार नामज़द आहिनि।